हव गा कका, तोर नाती के बेरोजगारी भत्ता ह रिजेक्ट हो गिस हे। भूपेश कका ह फोन लगा के बताय बर कहिस हे तोला। कका, मोर नाती के फारम ला रिजेक्ट कर दिस। मोर नाती के पंजीयन एक्सपायर हो गे, ओकरे बर करे होही कका हर। कका, देना हे तो सब ला देना गा, ते तो कांदा ला धरा डारे गा कका। देखा आपने लापरवाही का नतीजा। देख ले, मउहा बेच के कतका पैसा कमाए हंव। हव, तुंहर के ठन मउहा के रिहिस हो, बनेच पैसा कमा डरे हस। दू ठन मउहा के पेड़ हवे जी, जम्मो पैसा लेके मैं ह मोर मइके जावत हंव। हव, बनेच पैसा रखे हस ओ, महू ला एको पौवा के दे देते त बने होतिस ओ। लेवा ना जी धरा 30 रुपया, एक ठन सादा के माल लिहा। तोर मयारू ला तैं कतना मया करथस जी? मैं अपन मयारू ला अब्बड़ मया करथों जी, अब्बड़ मया करथों। अरे मोला तो मोर मयारू ह लूटिस, ओकर बहिनी में कहाँ दम रिहिस। अरे मोला तो मोर मयारू ह लूटिस, ओकर बहिनी में कहाँ दम रिहिस। जब ओकर सहेली ला पटाहूँ कहेंव, तो ओकर शादी हो गे रिहिस।